ले ठंडा बिकट जनात हे यार। मितान सही के सुबह सुबह ना हाथ गोड़ एकदम कपकपात हे मितान सही। अउ दोस्त मन, का करत हव यार? अंधरा का निपोर दिखत नहीं तोला, आगी तापत हन। त पूछ डरेंव त गलती कर डरेंव यार? पूछ के गलती नहीं करे हस निपोर, देख के भी अनजान बनत हस। अब बैठ निपोर, तहूँ आगी ताप ले। मोला ठंडा नहीं लगत हे दोस्त, मैं सुबह सुबह ठंडा पानी म नहाथंव ना, त मोर शरीर ह आदत पड़ गे हे। हमन तो 12-1 बजे नहाथन रे ददा, कोन ह ठाड़ ठंडा म नहावत रही? कतना टाइम हो गया? ये दे, 7 बज गे, मोर नहाए के बेरा हो गे, मैं जावत हंव। सुनत हस मितान, मोला दाल में कुछ काला लगत। सही के मितान, मोला दाल ही काला लगत, चल तो पता करबो। हव, हव। ठंडा ठंडा पानी म नहाना चाहिए। नहा लेथन रे भाई। अरे बाबा, ए दादा, ठंडा। अब वो दाई, ए दाई। का हो गे रे? अब वो, ए पानी गरम कइसे नहीं हे वो? तैं हा रोज के गरम गरम पानी में नहाथस रे टूरा, अउ तैं हा ठंडा में नहा लेबे त का हो जाही तोला? त गरम काबर नहीं करे हस वो? गैस सिरा गे हे त नहीं गरम करे हंव बेटा। अब वो त चूल्हा म जला लेते। तोर ददा हा लकड़ी ला चीर के रखे हे, त मैं हा दिन चूल्हा म जला के तोर बर गरम पानी दे हंव। जा ठंडा म नहाबे त नहा ले, नहीं तो भाग एमे। निकल। देखत हस मितान एकर चोचला ला। हव मितान, हमर मेर भारी होशियारी मारत रहिस, अब देख एकर नखरा ला। सुन ना मितान, चल एकर खबर लेबो। चल तो। निपोर के नहीं नहाए, सारा ला। कैसे बेटा, कैसे ज्यादा बात कर देते हैं? कैसे यार, ज्यादा बोल पड़ेंव का भाई? ज्यादा नहीं, बहुत ज्यादा बोल परे तैं। कैसे मितान, मैं हाथ साफ करंव? कर मितान।